तो किसे जी लइका मन, तुमन तो नावा नावा भर्ती होए हो भाई लागत हे। हाँ गुरुजी, हमन चारों झिन नावा भर्ती होए हन। तो तोर ना का ए बाबू? तो मोर ना अभय ए। अउ ते जी लाल कुर्ता के वाला, तोर ना का ना ए? मोर ना तरबिन ए गुरुजी, तरबिन। अउ तोर ना वो नोनी? मोर ना सिद्धि ए गुरुजी, सिद्धि। अउ तोर ना वो झुर्राए मुड़ी के? तो मोर ना हवय, काय कथे, काय कथे, काय कथे, पानटोरी। ए कैसे नाम हे वो? नहीं गुरुजी, हमर घर के मन नाम राख दे हैं, तेकर लगी मोर ना पानटोरी। ऐसे का? तो मैं तुमन सब झिन ला एक एक ठो सवाल पूछूं, एकर जवाब तुमन ला देना हे। हव गुरुजी, हव, पूछो ना, पूछो। तो हव जी, लाल शर्ट वाला, इंग्लिश में पिताजी ला काय कथे? फादर कथे गुरुजी, फादर। अउ मम्मी ला काय कथे इंग्लिश में? मम्मी ला इंग्लिश में मदर कथे गुरुजी। अच्छा, good boy, good boy, good boy. कैसे हो पानटोरी? हाँ गुरुजी, बताओ। तो चाचा ला काय कथे इंग्लिश में वो पानटोरी? चाचा ला कथे चादर। अउ चाची ला काय कथे वो पानटोरी? चाची ला इंग्लिश में एंटीना कथे गुरुजी। अउ ते जी आघू वाला? हाँ गुरुजी, पूछो ना गुरुजी, पूछो, पूछो। तो चाची के बेटा ला इंग्लिश में काय कथे बाबू? हाँ गुरुजी, चाची के बेटा ला इंग्लिश में एंटीवायरस कथे गुरुजी, एंटीवायरस।